DJ, singer, Gopal, Raja. ऊपर बातों पर लेकर नीचा वो बातों पर अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोंपल DJ Gopal Raja Jayanagar Bilsonji pick up my call. ऊपर बातों पर लेकर नीचा वो बातों पर अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोंपल कवनो कहे होने कवनो कहे है ने बा कवनो कहे होने कवनो कहे ने बा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछने बा लागताटे माल पियो रछने बा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ढोरी के नेबा साध सनी साना लहंगा में बाटे एकरा गजबे खजाना अवधि से राइटर थारू साधन निशाना अनुराग मिसाइल बाटे गजबे खजाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा।